ङाला मिना जम चिनी माया। ङाला मिना जम चिनी माया। तिल्‍दा माता साइ दोसैनोन। तिल्‍दा माता साइ दोसैनोन। मेन दोमा सरबा तामादाला। चु जुनीरी आदानी ताङबा बाइगोन डरी छ्‌याम्‍दाला। सैलुङो डाँडामा भैंसी गोठ। तेमाला डाँडामा गाईगो गोठ। 160 मुहिला। 360 मेमुला। गोठालो जा जेठो जाइ। कोकीमा बामन कोकीमा राई। साडीला तामाङ ठेसुला बाई। आसिन सोबारी वामाले रबरुब ताजै कैले। बोगल 14 दिङ ङिस जे आछ्‌योबा माम चिनीमाया ग्‍याबाला व्‍हाइ दुःख दुङालला क्रासारसे जिन्‍बा मुला। दिमरी खालै आरे, ङा याक्‍खर किन दिम ख्रुङ्‌सी चिबा मुला सुङ्बान मुबा मामसे। चु माम खानङला खाह्रङ् लसी स्‍याप्‍जी ओम भितोःमा चुनोन जेठलाला ङिस्‍थेन ब्रेगदेकुनु तामाङ डाजङसे ग्‍योइ काइला ल्‍हाम या यात्रा लबा मुबा। चुनोन याम्‍बु पोगलग्‍यामसे 22-25 किलोमिटर क्‍यार ललितपुरला भारदेउथेन चौघरे नाम्‍सारी। चुनोन ग्‍योइ काइला यात्रारी स्‍याप्‍बा हिन्‍ना माम चिनीमाया ग्‍याबादा। स्‍याप्री चप्‍पल लखम आरे, थो स्‍युबान मुबा गोर गिक पोरे तिला थोबा माम ङनीला प्रश्‍नरी जवाफ दोन स्‍युबान मुबा मामसे तिग लसी बु मुदे चानन तोबा जिम फामनाङ म्‍ला ग्‍लुसी भबा। भ्रबा ताङरी मामला स्‍याप दर्बान मुबा, छ्‌या दर्बान मुबा, तर मामसे कोबा व्‍हाइरी काइ आदर्नी। चुह्रङ्बा म्‍हेमे मामगदेसे कोबा व्‍हाइ य्‍हाङला म्‍हासेला मुला दारे। तिग्‍दा भिसम छार पुस्‍तासे कोबारी ख्‍लाबान मुला। चुह्रङ्बान तामाङला दुङराप ङोसेबा रिमठिमथेन तामाङला स्रोवाला तामदा दारे य्‍हाङसे छोम्‍मन थान्‍दोसेला मुला। तामाङ ग्‍योइरीन व्‍हाइ कोसिन चितोःसेला मुला। तामाङ ग्‍योइरी व्‍हाइखा गजल नाम्‍दार भ्रितोःसेला मुला। चु तामदा सेमरी थान्‍सी तामाङ ग्‍योइरी भ्रिगो स्‍याङ्बा ब्रिखेनगदेला न्‍हनला गे लबान खबा तामाङ डाजङसे चुरेमरी तीबा नाम्‍साला यात्रारी ललितपुरला भारदेउ नाम्‍सा धम्‍बा हिन्‍ना। भ्रिगो स्‍याङ्बा ब्रिखेनगदे थेन तामाङ पत्रकारला बोगाल गिकसे म्‍हेन्‍दो गिकला टोली हेरङला सातो बाटोग्‍यामसे यात्रा तीबा हिन्‍ना। चापागाउँ लेले नल्‍लु गाङ तबान पिङगै ह्रिला गुङरी काङग्‍याल कुङग्‍याल ग्‍यामगदे थाबान भारदेउ नाम्‍सा ताइजी। ङ्‍यासेला रिमरिम दोपथेन छ्‌याम चौघरे भारदेउरी नाम्‍सा नाम्‍सारी ब्रिखेनगदे ठामसी भ्रजी, बास चिजी। नागा क्राजी, स्‍य्‍होला रिमरिमरी नामेगदे च्याच्या चुचु लबारी तीजी। ल्‍हारी छेसिङ लबा नानाङगदेला हाइ हाइ हुइ हुइ काइगदेनोन थेःजी, नाब्‍यङ छोर्जी। ग्‍योइ काइला यात्रारी भ्रबा ब्रिखेनगदेदा चु स्‍य्‍होला वातावरणसे सेमरी थुर्जी। थे नाम्‍साला आबा आमा नेबा निङगोरला मायासे थुर्जी। भारदेउ नाम्‍साला नाना आङा, तिनी माया हिन्‍ना छ्‌याम तबा। सानछिमा स्‍य्‍हूगो, ङ्‍यङगो। फ्‍याफुल्‍ला, फ्‍याफुल्‍ला। भारदेउ गाविसको वडा नम्बर कति? 8 स्थित यो डाँडाकाँडा तपाईँलाई देखाइरहेका छौँ। यो तामाङ डाजाङ र नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानको संयुक्त आयोजनामा भइरहेको तामाङ साहित्यकारहरूको, तामाङ कविहरूको यो साहित्य यात्रा हो र यहाँ साहित्य यात्रामा विभिन्न टिमहरू बनाएर हामी छुट्टिएर, साहित्य यात्राको अध्ययनको लागि हामी छुट्टिएर विभिन्न गाउँमा गएका थियौँ। यहाँ चाहिँ हामी पाँचजनाको टिम, कति, सातजनाको टिम छौँ। यहाँ हाम्रो क्यामेरा पर्सन रमेशजी, त्यस्तै यता हाम्रो मदनजी, अनि त्यस्तै हाम्रो मिन दोर्जे एकदमै हँसाउने साथी हुनुहुन्छ। उहाँ आँखा पनि सानो, आँखा साह्रै सानो भएर उहाँलाई चाहिँ धेरै समस्या भएको छ यो यात्राभरि। र उहाँ हुनुहुन्छ हाम्रो अनिसजी र उहाँ हुनुहुन्छ हाम्रो अर्जुनजी, दोलखाबाट हुनुहुन्छ, उहाँ रेडियोकर्मी हुनुहुन्छ। र निकै सक्रिय तामाङ पत्रकार, तामाङ साहित्यकार पनि हुनुहुन्छ र हाम्रो एकदमै अग्रज हुनुहुन्छ यहाँ, हामी मध्येमा एकदमै अग्रज दाजु हुनुहुन्छ फुलकुमार बोम्जन सिन्धुलीबाट। चु यात्रासे म्‍हन्‍बा मुला य्‍हाङ तामाङगदेला उत्थानना लागिरी, तामाङ चेतनाला लागिरी, तामाङ विकासला लागिरी ङाज्‍याङ ग्‍यालाम ख्‍वाबागेन मुला, य्‍हाङसे तीबागेन मुला भिबा आश लबारी खम्‍ला। चुदे पाङ्‌बान दोःसी शान्ति याङ्ला। गुड। ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे ज्‍योज्‍यो फुलकुमार बम्जनदा। दारेम चा भिसमी य्‍हाङला तिनीला गेताङला मुख्य ग्‍लारी दोबारी लामा दुई बाँकी आरे, लामा ग्‍याम लेङ्बा आरे, थेतबासे दारेम थे गेताङ। म्‍होइजिन तोसो तोसोला, ब्रिखिनला ब्रिगुसे स्‍युबा छिक्‍कादे तोसो तोसोला। तसै सार थेदा नुप्‍परी निसी च्‍यासम थेनोन नाम्‍साला वस्तुस्थिति, थेनोन ग्‍लाला तामाङला अवस्था, थेन समग्र तामाङला ताम चुह्रङ्बान चुह्रङ्बान स्‍हेगदे ग्‍योइकाइरी हाजी। चुनोन ताङरी दोल्खाला ह्वाइखा बोन अर्जुन पाख्रिनला ह्वाइखा चुह्रङ्बा मुबा। ओइ आइखाना, ओइ आइखाना, चापागाउँ निबा ग्‍यामसे ङ्‌योत्‍मु, ङाइ पाङ्जी ललितपुर भारदेउ। भ्राबान खजी बसरी भ्रजी, भ्राबान खजी बसरी भ्रजी, नाम्‍साला म्‍हिसे ङ्‌योत्‍मु ह्राङ छोर्जी, ओइ आइखाना, ङाइ पाङ्जी नल्‍लु भारदेउ थेन चौघरेला वाइ भ्रिबारी। लेलेला साँगुसे खाना भिमु चौघरे पाङ्जी, नल्‍लुला घुम्‍टीसे लास्‍सो डेन्‍मुला भिमु सेम नोङ्‌गेम्‍नु थुजेसे। लासो। लासो। अब तिला पाङ्सी है। चु चुदे ज्‍यबा तेर्मारी है। दाल तिग्‍लु मुला, अचार मुला, तरकारी मुला है। रोजुगु चा दोगो मुला, तामाङ डजन रोजुगु चा याम्बु हिन्‍से। याम्बुरीनोन फेरि नेपालला ल्‍हानान ल्‍हानान जोङ्गादे ख्‍याम्‍सी फेप्‍खबा। खाल्‍लागा सेमरी ग्‍योइखै आठुङ थेह्रङ्बा अवस्थारी गोर्कीक छोरदेनला स्‍यारपट्टि मुबा लाकुरीला दोङ। थेनोन दोङ दिला न्‍हन थे फिरी नाम्‍साला थेनोन सिप मुबा थेन जन्‍बा छ्‌यागदेसे राबा सुकुल थेन मत्‍थिर तीसी ग्‍योइकैला डाङगदे ङ्‌यान्‍बान लमा मार्से जेबा नाम्‍सा तोर्से क्‍यार्से पिङगै ह्रि सिल्‍बा लाबा ओस्‍नोन फ्‍याङ्‍गे फ्‍याङ्‍गे स्‍याइस्‍याइ म्‍हन्‍बा। चुनोन न्‍हनला डाजाङरी स्‍युना स्‍युनान गोर्कीक ह्वाइखा दोःसीन दोःजी। हाइमा तमान थाङ्का कलारी दिङ्बा छ्‌यागदेदा ह्वाइखारी भ्रिगो स्‍याङ्बारी बाध्य लजी वरिष्ठ थाङ्का खाइबा निमा ग्‍यामछो बल्‍दा। आइ याइसी खाउ, काजे क्रोसै आइ कुबेदरी आइ याइसी खाउ। काजे सिसै आइ म्‍हिला य्‍हुलरी आइ याइसी खाउ। भ्रान्‍सी चिमुला आइदा ह्राङला य्‍हुलसे आइ याइसी खाउ। भ्रान्‍सी चिमुला आइदा ताम सालिङसे आइ याइसी खाउ। स्‍य्‍हान्‍दो फिरक्‍यापग्‍यामसे दोबा तामाङ ब्रिक्‍खेनगदेसे म्राङ्बा थेन गोबा छ्‌यामरी ह्वाइखारी स्‍युबा छिक्‍कादे ओह्रङ्बान मुबा। तसै तामाङ डाजाङला ग्‍योइका यात्रा ल्‍हामसे पिन्‍बा उत्साहदा गेताङरी स्‍युना स्‍युनान रचनारी परिणत लस्‍युबान मुबा भारदेव सुइरीला रविन्द्र बल। प्रकृतिला सुन्दर ग्‍ला सुइरे ङाला दिम, चौघरेला टारी मुला स्‍योङला कुरी जिम, वरिपरि ल्‍हानोन लसे ख्‍वाइबा गुङरी ङाला दिम, थेनोन लला जीवजन्तु रो ङाला जिम। जान्‍बा ब्रिक्‍खेनगदेला भ्रिगुसे स्‍युबा छिक्‍कादेला डाङ सेमा थेन थेःना लमा पेबुम छ्‌योरदेन तामाङ म्‍हय तबान मुबा। भारदेव नाम्‍साला लामा ताम्‍बा गान्‍बा बोन्‍बो युबा छार्दो आबा आमा म्‍हेमे माम अनि लोप्‍खाङ डोबान लबा जजा आले आङा सेम किन्‍सी ग्‍योइकैला डाङगदे सान्‍स्‍युबान मुबा। ह्वाइखा गजल तामाङ ह्वाइ बोगाल गिक भिमा ल्‍हाना स्रष्टागदेसे थान्‍जी ल्‍होलो ल्‍होलो ब्रोइला ल्‍होलो ल्‍होलो सन्‍देशला। गेताङरी ग्‍योइकैला डाङ थान्‍बा ताङ जिन्‍जी। तामाङ डाजाङसे गेताङरी बो किन्‍बादा प्रशंसा पत्र फुल्‍जी। नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान मातृभाषा विभागला प्रमुख सुलोचना मानन्धरला छ्‌याग्‍यामसे न्‍हिरेला ग्‍योइकैला ल्‍हाम या यात्रा थुम्‍जी ब्रेगते कामरे दिन्छेला ब्‍लिङ्‌ह्‍यामा गेताङरी ह्रो लबा मुबा भारदेव नाम्‍साला स्थानीय ज्‍योज्‍यो आले नाना आङागदेसे विशेष लसी ह्रो लबा मुबा विजय स्‍याङतन, गोपी सिङतान, मानसिंह लोप्‍चान, सुन्दर घिसिङ, रामचन्द्र योन्‍जन, चन्द्रबहादुर योन्‍जन, महेश तामाङ, सुन्तली तामाङ थेन सन्तबहादुर गोली ह्रङ्‌बासे। जोतसै न्‍हिरेला ग्‍योइकैला ल्‍हामसे तामाङ ग्‍योइकैरी भ्रिगु स्‍याङ्बागदेदा ह्रो थेन्‍च्याम छार पुस्‍तादा भ्रितोःला, ग्‍योइदा माया लतोःला, सुना लतोःला भिबा सन्‍देश भिसम पक्‍कान पिन्‍बा पाङ्‌बारी खम्‍ला। भारदेव। भारदेवग्‍यामसे दोःसीन याम्‍बुला लागिरी भ्रबा माइक्रोबस मनिषा मोक्तान, बुद्ध योन्जन, अटुट दोङ थेन फुलकुमार बोम्जनला तामाङ फापर व्‍हाइसे तामाङमय तबान सातो बाटोरी दोगसी दोबनजी। सिन्धुली उत्तर बन्दीपुर, बन्दीपुर लय चण्डेश्वर। सिन्धुली उत्तर बन्दीपुर, बन्दीपुर ल चण्डेश्वर, चण्डेश्वर दा नागाउर। चण्डेश्वर दा नागाउर, युङबल नाज्‍यो तरङला गुर, गजुर दा हानु पागुर। नादेन माया लै भिसम, रामसीत ह्राङ।